अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, ए टू जेड अबाउट रमज़ान की सीरीज़ का खूबसूरत सा सिलसिला चल रहा था और सीरीज़ की पिछली दो वीडियोज़ में हमने रमज़ान की डीप हिस्ट्री को एक्सप्लोर किया था और हमने रमज़ान की फ़जीलत और अहमियत को समझा कि आखिर ये महीना इतना स्पेशल क्यों है। अगर आपने वो दो वीडियोज़ मिस कर दी हैं तो चैनल पर जाइए और उन दोनों को ज़रूर देख लीजिए, क्योंकि वो इस सफ़र की बुनियाद हैं। खैर, आज हम इस सफ़र में थोड़ा सा और आगे बढ़ते हैं। तो आज का टॉपिक नहायत ही अहम और प्रैक्टिकल टॉपिक होने वाला है। आज हम बात करेंगे कि रोज़ा आखिर किस किस पर फ़र्ज़ है और किस किस पर फ़र्ज़ नहीं है। अक्सर हमारे माइंड में ये सवाल आता है कि क्या इस्लाम ने हर इंसान पर, चाहे उसकी कंडीशन कैसी भी हो, चाहे वो मौत के बिस्तर पर ही क्यों ना हो, क्या इस्लाम ने हर इंसान पर रोज़ा लाज़मी करार दिया है या फिर इस दीन फितरत में कुछ रियायतें और रिलैक्शंस भी हैं। यकीन मानिए, आज जब मैं आपके सामने कुछ मिसालें रखूंगा और इस्लाम की फ्लेक्सिबिलिटी और अल्लाह की मोहब्बत को बताऊंगा तो आपके दिल से इंशाअल्लाह बेसाख्ता बस एक ही आवाज़ निकलेगी, सुभान अल्लाह, हमारा रब कितना मेहरबान है। तो वीडियो को आखिर तक ज़रूर देखना, और अगर वीडियो पसंद आए और तुम्हारे काम की लगे तो चैनल को सब्सक्राइब कर देना, वरना कोई ज़बरदस्ती की बात नहीं है। सबसे पहले एक सिंपल सा कॉन्सेप्ट समझ लेते हैं। देखिए, दुनिया का कोई भी बॉस अपने एम्प्लॉय को वो काम नहीं देता जो उसकी कैपेसिटी से बाहर हो, तो फिर वो रब्बुल आलमीन कैसे किसी जान पर उसकी ताकत से ज़्यादा बोझ डाल सकता है। अल्लाह ताला कुरान में फरमाता है, ला युकल्लिफुल्लाहु नफ्सन इल्ला उस्अहा, यानी अल्लाह किसी जान पर उसकी ताकत से ज़्यादा बोझ नहीं डालता। तो शरीयत ने 5 बुनियादी शर्तें और कंडीशंस रखी हैं। अगर ये 5 चीज़ें किसी इंसान में मौजूद हैं तो उस पर रमज़ान का रोज़ा 100% फ़र्ज़ होगा। पहली पहली जो कंडीशन और पहली शर्त जो है वो है मुसलमान होना। चूँकि रोज़ा एक रूहानी इबादत है, अल्लाह से कनेक्शन का ज़रिया है, इसलिए इसका सबसे पहला क्राइटेरिया इस्लाम लाना है। जो जो मुसलमान है सिर्फ़ उसी पर रोज़ा फ़र्ज़ होगा, बाकियों पर रोज़ा फ़र्ज़ नहीं है। दूसरी शर्त है बालिग होना। फ़र्ज़ कीजिए आपके घर में एक 7 से 8 साल का बच्चा है, वो ज़िद करता है कि मैं भी रोज़ा रखूँगा, आप शौक से रखवाएँ। ये उसकी ट्रेनिंग है, लेकिन दोपहर को अगर उसे ज़ोर की भूख लग जाए और वो रोने लग जाए, तो आप उसे ज़बरदस्ती रोज़ा पूरा करने पर मजबूर नहीं कर सकते हैं। क्योंकि इस्लाम ने इस नन्ही जान पर रोज़ा फ़र्ज़ ही नहीं किया। फ़र्ज़ियत सिर्फ़ बालिग होने के बाद ही लागू होती है। 2 शर्त हो गई। अब तीसरी शर्त जो है रोज़ा फ़र्ज़ होने की, वो है आकिल यानी मेंटली फिट होना। इमेजिन करें, खुदा ना ख़ास्ता कोई शख्स किसी हादसे का शिकार हो गया और उसकी याददाश्त चली गई या वो मेंटली स्टेबल ही नहीं रहा। अब चूँकि उसका अपने माइंड पर कंट्रोल ही नहीं है, तो अल्लाह की रहमत देखिए, शरीयत ने उस पर से कलम उठा लिया और उस पर रोज़ा फ़र्ज़ नहीं रहा। फिर जो शर्त है वो है फ़िज़िकली फिट होना। आपकी बॉडी में इतनी स्ट्रेंथ तो होनी चाहिए कि आप सुबह सेहरी से लेकर शाम इफ्तार तक भूख और प्यास बर्दाश्त कर सकें। पांचवी शर्त है मुकीम होना, यानी आप अपने शहर, अपने घर में मौजूद हों, किसी लंबे सफ़र यानी शराई सफ़र जिसको कहा जाता है उस पर आप ना हों। तो अगर आप इन 5 क्राइटेरिया और इन 5 कंडीशंस के अंदर अंदर आते हैं, यानी आप आकिल हैं, बालिग हैं, मुसलमान हैं, सेहतमंद हैं और अपने घर के कंफर्ट में हैं, तो ये रोज़ा आपके पास अल्लाह का वीआईपी इनविटेशन बन कर आया है। इसे किसी भी सूरत रिजेक्ट मत करें। अब आते हैं उस पार्ट पर जो इस वीडियो का सबसे खूबसूरत हिस्सा है। दोस्तों, हमारा दीन सख्त नहीं है। आइए प्रैक्टिकल एग्जांपल्स के साथ देखते हैं कि किन लोगों को स्पेशल रुख्सत दी गई है जिन पर रोज़ा फ़र्ज़ नहीं है। पहला पहला है बीमार इंसान। मान लीजिए एक शख्स शदीदुस्सर की बीमारी है, एक शख्स को शदीदुस्सर की बीमारी है, या उसे डायबिटीज़ यानी शुगर है, और डॉक्टर ने सख्ती से कहा है कि अगर आपने 14 घंटे तक कुछ ना खाया या इंसुलिन ना ली तो आपकी जान जा सकती है या आप कोमा में जा सकते हैं। ऐसी सिचुएशंस में इस्लाम क्या कहता है? इस्लाम ये नहीं कहता कि तुम मर जाओ लेकिन रोज़ा ना छोड़ो। बिल्कुल नहीं यार, इस्लाम कहता है रुक जाओ, अपनी जान को हलाकत में मत डालो। अल्लाह को तुम्हारी जान बहुत ही ज़्यादा प्यारी है। ऐसे शख्स को मेडिकली फिट होने तक रोज़ा छोड़ने की फुल परमिशन है। अब जब वो ठीक हो जाए तो सर्दियों के छोटे दिनों में उन रोज़ों की कज़ा कर ले। दूसरा वो शख्स आता है जिस पर शरीयत ने रोज़े फ़र्ज़ नहीं किए हैं, वो है मुसाफ़िर। फ़र्ज़ करें आप अपने काम के सिलसिले में दुबई से मुंबई का सफ़र कर रहे हैं। आपकी फ़्लाइट है, एयरपोर्ट पर वेटिंग है, सामान उठाना है। ये एक थकान वाला प्रोसेस है।
شریعت آپ کو ریلیکس کرتی ہے کہ آپ اس سفر کے دوران روزہ نہ رکھیں۔ ہاں، اگر آپ فرسٹ کلاس میں سفر کر رہے ہیں، اے سی کار ہے اور آپ کو ذرا بھی تھکان محسوس ہی نہیں ہو رہی ہے تو رکھ لینا بہتر ہے۔ لیکن اگر آپ روزہ چھوڑ بھی دیتے ہیں تو آپ پر کوئی گناہ نہیں، بس بعد میں اس کی قضا کرنی ہوگی۔ تیسرا، حاملہ اور دودھ پلانے والی مائیں ہیں جن کے اوپر شریعت نے روزہ فرض نہیں کیا ہے۔ کب نہیں کیا ہے اس کو جانتے ہیں۔ ایک ماں کا درجہ اسلام میں کتنا اونچا ہے سنیے۔ اگر ایک ماں پریگننٹ ہے اور اگر ڈاکٹر کہتا ہے کہ روزے کی وجہ سے بچے کو نیوٹریشن نہیں ملے گا، یا جو ماں اپنے چھوٹے بچے کو دودھ پلا رہی ہے اور روزہ رکھنے سے اس کا دودھ خشک ہو سکتا ہے تو شریعت نے اس کی ممتا اور بچے کی صحت کو عبادت کی سختی پر ترجیح دی ہے۔ اس کے لیے حکم ہے کہ وہ فی الحال روزہ چھوڑ دے اور جب نارمل لائف میں واپس آئے تو ان کی گنتی پوری کر لے۔ چوتھے وہ لوگ ہیں جن پر روزہ فرض نہیں ہے، وہ ہیں ضعیف اور بزرگ لوگ۔ آپ نے اپنے گھروں میں 80 سے 90 سال کے بزرگ دیکھے ہوں گے، جیسے ہمارے دادا دادی نانا نانی وغیرہ جو بستر پر ہوتے ہیں، ان کی ہڈیوں میں اتنی طاقت نہیں ہوتی ہے کہ وہ روزہ رکھ سکیں۔ بعض اوقات تو روتے ہیں کہ بیٹا مجھ سے روزہ نہیں رکھا جاتا، میں اللہ کو کیا منہ دکھاؤں گا۔ ایسے بزرگوں کو کہہ دیجئے اور انہیں بتا دیجئے کہ اللہ نے ان پر سے روزہ بالکل معاف کر دیا ہے، انہیں زبردستی روزہ رکھوا کر تکلیف نہ دیں۔ شریعت نے انہیں شیخ فانی کا درجہ دیا ہے، وہ روزے کی جگہ صرف فدیہ دیں گے۔ دوستو، اوپر ہم نے فدیہ اور قضا کی بات کی ہے، آئیے انہیں بالکل آسان زبان میں ڈیکوڈ کرتے ہیں۔ قضا کہتے ہیں، مان لیجیے آپ بیمار تھے اور آپ کے رمضان میں 5 روزے چھوٹ گئے تھے، اب رمضان ختم ہو گیا، آپ کو کرنا کیا ہے؟ اگلے رمضان آنے سے پہلے پورے سال میں کسی بھی وقت، چاہے سردیوں کے چھوٹے دنوں ہی میں کیوں نہ ہو، آپ وہ 5 روزہ رکھ لیجئے، اسی کو قضا کہتے ہیں۔ اگر آپ چاہیں تو 2 روزے ایک ہفتے میں رکھ لیں، 3 روزے اگلے مہینے میں رکھ لیں، لگاتار رکھنا ضروری نہیں ہے۔ دوسرا ہے فدیہ۔ فدیہ ان لوگوں کے لیے ہے جن کی بیماری کبھی نہیں ٹھیک ہونے والی، یا وہ انتہائی کمزور بزرگ جن کا میں نے ذکر کیا ہے، وہ قضا بھی نہیں رکھ سکتے، تو وہ کیا کریں گے؟ اپنے ہر چھوٹے ہوئے روزے کے بدلے وہ کسی ایک غریب یا مسکین کو 2 وقت کا پیٹ بھر انہیں کھانا کھلانا ہے۔ مثال کے طور پر اگر 30 روزے چھوڑیں تو 30 دن تک کسی غریب کو 2 ٹائم کا کھانا کھلائیں، یا پھر اتنے کھانے کی اماؤنٹ اس غریب کے ہاتھ میں دے دیں۔ سوچئے، اسلام نے عبادت کی جگہ سوسائٹی کے غریب کے پیٹ بھرنے کا کتنا خوبصورت انتظام کیا ہے، کیا کمال کا دین ہے ہمارا۔ دوستوں، اس پوری ڈسکشن کا کنکلوژن کیا ہے؟ کنکلوژن یہ ہے کہ اللہ نے ہر انسان کو ریلیکس کیا ہے۔ آج کل ہم نے ایک نیا ٹرینڈ بنا لیا ہے، ذرا سا سر میں درد ہوا ہم نے روزہ چھوڑ دیا، آفس کی کوئی امپورٹنٹ میٹنگ آ گئی ہم نے روزہ چھوڑ دیا، ایگزام کا پریشر آیا تو بچے کہتے ہیں روزہ رکھ کر پڑھائی نہیں ہوتی۔ میرے دوست، یاد رکھیے، اگر آپ فٹ ہیں اور آپ نے بغیر کسی ویلڈ شرعی عذر کے رمضان کا ایک روزہ بھی جان بوجھ کر چھوڑ دیا تو اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کی حدیث کا مفہوم ہے کہ چاہے وہ پوری زندگی بھی روزے رکھتا رہے، وہ اس رمضان کے ایک دن کی برکت اور اس کا نور اور اس کا اجر کبھی واپس نہیں پا سکے گا۔ روزہ صرف صبح سے شام تک بھوکا رہنے کا نام نہیں ہے، یہ آپ کے اور آپ کے رب کے درمیان محبت کا ایک پرائیویٹ کانٹریکٹ ہے۔ تو اسے چھوٹی چھوٹی دنیاوی باتوں پر کبھی بھی نہ چھوڑیں۔ میں امید کرتا ہوں کہ اے ٹو زیڈ اباؤٹ رمضان کی اس تیسرے والی ایپیسوڈ میں آپ کے کئی سوالات کے جواب مل گئے ہوں گے۔ اگر اب بھی آپ کے مائنڈ میں کوئی سوال ہو تو اسے کمنٹس میں ضرور پوچھیں، مجھے خوشی ہوگی آپ کو رپلائی کرنے میں۔ اس ویڈیو کو زیادہ سے زیادہ لوگوں تک شیئر کریں۔ اے ٹو زیڈ اباؤٹ رمضان کا سلسلہ ابھی جاری ہے، آگے بھی ویڈیوز آئیں گی۔ نیکسٹ ویڈیو میں ملتے ہیں، تب تک کے لیے اپنا خیال رکھیں۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔